सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ खबर आ रहा बा, बहुत बड़ खबर वो लोग देख सकतानी हमनी के स्क्रीन पर। छपरा जिला भोजपुरी के स्क्रीन पर वो लोग देख सकतानी एगो फोटो बा वायरल भइल बाटे। जी हाँ, उ फोटो हटे पवन सिंह के मोनालिसा के संग शादी, उहो फिल्म पवन राजा में। जी हाँ, पवन राजा फिल्म के शूटिंग चल रहा बाटे बोकारो में। जी हाँ, बोकारो में शूटिंग चल रहा बा। भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह और मोनालिसा के फिल्म पवन राजा के ओमे अक्षरा सिंह भी बाड़ी, लेकिन उनका सामने ही शादी कैले बाड़न फिल्म में पवन सिंह, पवन राजा फिल्म में। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के आगामी फिल्म आ रहा बा पवन राजा। उनका जीवन पर आधारित फिल्म बटे, जौना में कैसे पवन सिंह बचपन से लेके अभी तक स्टार बने के सफर उनकर शुरू भई रहे, और कैसे उनकर चाचा अजीत सिंह उनका के साइकिल पर बैठा के शो में ले जात रहन, कैसे उनका के आगे बढ़ावे में उनकर हाथ बटे। ये सब चीज रुआ लोग के देखे के मिली ये फिल्म पवन राजा में। अब अक्षरा सिंह के में का रोल बा, के मेन भूमिका में बा, ये तो अभी तक ले पता नहीं है, लेकिन ये फोटो खूब फेसबुक पर वायरल भइल बटे। जबरदस्त तरीका से चारों तरफ लोग देखता तो लोग हक्का बक्का रह जाता कि का सही में पवन सिंह मोनालिसा से शादी करलन। काहे से कि एकरा पहले अक्षरा सिंह से पहले मोनालिसा के साथे उनकर बहुत सारा फिल्म मार्केट में रिलीज हो गई बटे। रुआ लोग जाना तानी उनकर बहुत फिल्म मार्केट में देवरा बड़ा सतावेला में, भौजी हंसे बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संगे तहरा लगावे के पड़ी, इस टाइप के तमाम फिल्म, बहुत सारा फिल्म पवन सिंह उनका साथे कोइले बनन। लेकिन अभी जो फोटो वायरल भइल बा, इससे पूरा भोजपुरिया समाज एकदम माहौल गरम बटे और फेसबुक पूरा एकदम छा गइल बाटे पवन सिंह इस फोटो के साथे। लोग ये चीज देख सकतानी। भोजपुरी के ताजा खबर लोग के बीच ऐसा ही हमनी के लियावत रहन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी। अगर अभी तक ले सब्सक्राइब नहीं किया तो जल्दी से जल्दी करी और घंटी वाला बटन यानी बेल आइकन दबावल लोग मत भूलें। धन्यवाद।